पान में ठिकाना नहीं है और रेट भी सरकार कैसे कम करके लेवत है, देवत है। अरे यार, सरकार ले भी ऐसे नहीं करना रहा, कम कर दे, एकदम समझ नहीं आथे। समझ नहीं आथे भैया। अब ते पार्षद चुनाव मन भी पार्षद चुनाव है सामने मा है। अच्छा, ऐसे का? हाँ। तभे तो ए दारी तो मोला ऐसे लगथे कि पतलू छ जीत जाही है। हाँ, हाँ, तो पतलू के बात झन कर, वो तो ऐसे फेंका जाथे। मोटू जबरदस्त है, काबर लइका मन जानत है, खई खजाना में मोटू पतलू ल देखत है, ओकर हिसाब से मोटू ल ज्यादा जुगाड़ बनाथे। देखो। ओ का कथे, उही ल दिही तैसे लागथे। अब मोला उही छ जीतही तैसे लागत है मोटू ह। नहीं, ते समझत नहीं हस, पतलू के का हे, ओह जगह जगह घूमथे, हाँ। ओला आदमी ज्यादा जानथे। वो तो अब तय कहत हस कि ओह जीतही कहिके, लेकिन वो नहीं जीतही। आदमी जेला ज्यादा जानथे, ओला ज्यादा वोट देथे, चाहे वो कहीं घला पार्टी के रहे। अरे वो मोला पार्टी वार्टी से कोई लेना देना नहीं है। पार्टी भी बढ़िया है, बोतल वाला है ओकर पार्टी है। कहीं छाप में रहे, हमला कोई मतलब नहीं है, लेकिन मोटू ही जीतही। अच्छा, तोला मैं बता दें, हाँ, वो किरिया खा के निकले। अगर तोला कहत हस कि तय मोटू ही जीतही, तो चल लगा ले शर्त, मैं तो अरे शर्त लगा ले 5000 के, मोटू ही जीतही। चल ठीक है, 5000 के शर्त लग गए है। हाँ। अब तोला देना पड़ही अगर तय हार गए तो फिर। ठीक है ना, मैं 5000 दूँ हूँ। चलो ठीक है। ठीक है का? हाँ। एकदम सत्य है बे। हाँ, ठीक, ठीक। मोटू जीतही, ये देखत आहिच्चे, पक्का, देखत रह। ये साले मोटू पतलू के चक्कर में मैं परेशान हो गया हूँ यार। ये साले मैं हा मोटू हा जीतही कि कहत रहे हूँ, पतलू हा जीत गए साले, मोर 10,000 रुपया। ए, देखे, मैं जीत गया ना, मालूम नहीं। देख, अब तय बोदले के चालू कर दे। पतलू जीतही करके मैं बोला रहे हूँ। अभी तय तो दल दिए। ये साले बेकार आदमी है यार। अरे यार, बेकार आदमी। पतलू जीत गए, पतलू, पतलू। पतलू जीत गए, देखे। हाँ, देख, मैं कहा था ना, पतलू देखे, अभी तक ये है। तू मन जानो भाई, बाजी तेला नहीं, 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 नहीं। तू ही मन बता। पतलू जीती, पतलू जीती। तो ऐसी तैसी साले। मोला मारे हैं। साले मोला मारथो। तू मना बाजी खेलो, साले मोला मारथो रे। साले नहीं तो डर सकते थे, हारे साले, साले। तू मत तो खेला बे, साले, मैं क्या जानूं रे? चल बे। माटी तेल के टीपा मा ही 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 हाँस दिसे। ही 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 हाँस दिसे, ही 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 हाँस दिसे। दिव्या तोरे दाई हा, ही ही। नमस्कार साथियों। हम लोग चुनाव के लिए एक छोटा सा प्रयास कर रहे थे कि हम, जैसे कि चुनाव में देखा जाता है, अधिकतर सटोरियो लोग सट्टा लगाते हैं और सट्टा लगा करके पैसा नुकसान करते हैं। उनसे उनका आर्थिक नुकसान तो होता ही है, दूसरी बात, जुर्म को भी बढ़ावा देता है। तो ये सब चीज़ ठीक नहीं है। सट्टा बहुत बेकार चीज़ है। आप किसी भी प्रत्याशी के ऊपर सट्टा ना लगाएं और चुनाव को एकदम भलीभांतिपूर्ण, एकदम अच्छे से जाने दें और उसका सहयोग करें, अच्छे से करें और शराब वराब का सेवन ना करें। ये भी बहुत बेकार चीज़ है। हम शराब लेकर के किसी को वोट देंगे, पैसे लेकर के वोट देंगे, ये भी ठीक नहीं है। तो एकदम उचित प्रत्याशी को चुनो और उसी को जिताओ और फिर अपने विकास की ओर कदम बढ़ाओ। तो यहीं तक हमारा नमस्कार, जय हिंद, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। मैं छत्तीसगढ़ के बारे में आप मन ला एक बात कहना चाहत हूँ। कोनो कवि कहे गे हे कि जिया मुड़ी उठा के रेंगव छाती ठोक, पढ़व लिखव सुनव गुनव छत्तीसगढ़ी गोठ, छत्तीसगढ़ के कन्हार माटी पिंवरा रंग मटासी, साग म जइसे जिमी कांदा अउ अमचुरहा कढ़ी हे, ओइसने मोर मयारू भाखा छत्तीसगढ़ी हे, ओइसने मोर मयारू भाखा छत्तीसगढ़ी हे। छत्तीसगढ़ महतारी की जय। तोर ऐसी के तैसी साले। अबे ऐसे नहीं।